अरे ढेला, ए ढेला। प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम प्रणाम। और का हाल बा? हाल तो बढ़िया बा बाबा। अब ढेला के हम इतना मुहाइला कि 6 महीना तपस्या कई के माता जी के प्रसाद ले ली है कामरू कामाख्या से। अच्छा। और जौन समस्या तुहरे घर पे है कुल कुल नीक हो जाई, खिया दिया। अच्छा सब ठीक हो जाए? हाँ, बिल्कुल पक्का। ठीक बा बाबा, प्रणाम। खुश रहा। मिठाई माई है मिठाई रखल बा खाली। अरे रुक रुक, वो बगुलवा लेके आइल बा, मत खो एकरा के। वो बरहम पूजेला, कुछ हमरा बाबू को हो जाई तब। तो का करी? एगो काम कर, पहले ले जो कुकरा के खिया आओ तनी सा। अच्छा ठीक बा। हाँ ले जो।